रहता न कि जीवन भर दूसरे के गाड़ी बात सुने के मिली। आज हमारो मरद ये दुनिया में रहता हमारा भीख न मांगे के पड़ी लेकिन हमार दिल आत्मा कहला कि बाणन एक दिन न तो एक दिन जरूर यहाँ तब भी हमार छोटा छोटा दूगो बाल बच्चा बाड़न ओहनी के जियावे खियावे खातिर भीख मांगत नहीं। हमारा घर के आदमी पगे दिलन कि नहीं सिंदूर नहीं के हटावत बिंदिया नहीं के छोड़ावत एक मतलब दूसरा संगे बिया। ए प्रभु तू तो जानत न बड़ा हाय कि हम कैसे जियो तनी बानी। चलो जे रोवेला ना एक दिन बहुत हंसबो करेला तो बात लेके अब दो चार घर बा मांगो बा लेके जाए। बहुत हमार लेके के तबीयत खराब बाटे दवा बीरो ना हुई ना तो हमारा खातिर केहू ना रह जाई। बाप हो बाप केतना एकरा में पड़ल बाटे कुल मैं कहानी के रे घसिया मैं कबार दिया सना त पलकिया जमबे ना करी बढ़िया ओकरा यही ओ लखू बाबा अरे का जीवन भर कुल सोहे सहाय के बाटे। आवा बचा आवा बैठ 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 कहां ले आवत ले लाल। अरे हम तन चल के नेल जीवनमा में ई त कुल काम करे के बा। आज भोजो भात में बरातो जाए के बा। और हारे पता है जाए तन की देरी में तन की कनी कहीं कुल मैं आथु कर नहीं तो चलो ना फ्लोरा खा ले जाओ। फुलावरा खाए के तो बटवा ही बा आ कनी के हइने तनी मनी सो देम ना तो वो काम होइबे ना करी। ऊ कामवा त कबो कबो भेटाई हो यो बात समझे तोरा होई तो रोज के काम करे के बा। बोल ले कि ना मिल अबे ना अबे क्या कर रहे हैं मुझे देखनी कोनी कोई पर तो पढ़ाई चल गई। ई बात तो सही कहत है। और बनौले क्या तो रोल सुननी है दो दिन खा के आइल हमन। हां हां ठीक है कहत ने ए जब फालतू के हमें जब ना तो ओरा ओरा जो साला वो ना मिले अब वो निठोहरी के बा। हां वो कहीं मिलेला ना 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 सही कहत रे वो आजकल जवन बात नरी बाप को बात। चल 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 सही कहत रे के तर चले के चल इधर ही तो निकल चल जी हे तो घर के अब ना रे ये तो चल इधर इधर अच्छा आओ हे तर ठीक बा। हां ये इधर ठीक है चल हो एक सुबेरे ले हम घूमत नहीं अभी तक ले कुछ मिलल होला ना सुबह ले बिना खइले बानी। देखो तनी हवे दुआरिया पर जा तनी कि कुछ मिल जातो ना तो कुछ खा बोले। अरे रे ना ना रिया अरे बाबा अरे बाबा अरे धक्का लगी तो बाबा हे बाबा माफ करिए ना तो जजमान कौन बात नहीं थे ओ हो ए बाबा हां बोली क्या तकलीफ बता रहा बड़ा कैसे तो घंडिया आतर ना हो सुबह ले खइले नहीं थी जजमान कुछ वही से ई दादा मैं गांव में भोज बाप लबरा हिता बनल बा। हां हो जजमान आ जब हमनी के मिला था तो आपके कहना मिली ये जजमान कहां ना तो बता दो ना भूखिया कम से कम मिट जाए हमार। चल तेरी भोजे खाए हमने के जाते रह नहीं जा भोजे खाए जाता नहीं। हां ए लखू बाबा तो ई कोनो के लिया रह जा। हां सही बात बा ए बेचारा पंडित को पेट भर जाई बाला ना सी बात नहीं। हां जैसे हमनी के भारी वैसे इनकरो भर जाई इनकरो ऐसा बात है ना। चल आवा आगे जजमान हां आवा संगई खा के चल दिया जहां जाए कोई तहां दिया कोनो बात नहीं के आना तो रात भर रहे कोई तरह हो जे कोनो दिक्कत नहीं। ना जजमान हम काहे कि केहू बने आवा चल हम पीछे चल। चलो खाना तो मिल गई है लेकिन बड़ा सब्जी तीता बन रहा अभी तक सिहुर करत तनी। भोजन बने तो वैसा ही का करबू बेचारी खाना खियले ही है। अब सब कोई खा ले रहा तो तनी मनी बचा रहा पेट में चल गया तो पेट में हरियाली आ गई। आहा देखी तनी दो चार दुआर और घूम ली ना तो सांझ हो जाई तो ये हरे रह जाए के पड़ जाई। जजमान एकदम मन के संतुष्टि मिल गई समझ। हां बैठ जा कौन बात ये बाबा हाथ हो देखी ना। हां जजमान हम हाथों देखी ना ये जानते ना वाला बच्चा कितना हमार नालायक लइका बाटे आय बाहरा गोइल बा 1 रुपया नहीं के भेजल
जजमान टेंशन मत लो, हम तार बात सब समझ गए ने का दुख तकलीफ बता रहा ऊपर। सुनो ना बाबा, हाँ बोली। हम लखू बाबा हमार हम इनकर हाथवा देख के बता दो इनकर लइकवा कहाँ बा। हाँ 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 जजमान तोर हाथ के रेखा तो ये बताओ तोहर लइका से जल्दी भेंट हुई। हाँ जल्दी होई। हाँ जजमान। हाँ अच्छा बाबा। अब लगभग 2-4 दिन में अइबो करिए घरे। हाँ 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 जजमान। आ समझी कि राउर जिंदगी में ना खुशहाली खाली बाटे। अच्छा अच्छा अच्छा। तो ये कराले बढ़िया क्या हुई अच्छा बाबा? बहुत आदमी रे भेंट होके वाला बा जजमान आपके। अरे बाबा। जौन पहले का पूरा पिछड़ल आदमी वाला सब मिल रहे जजमान। हाँ हाँ ये आपके हाथ के रेखा बताओ। अच्छा तो ठीक है बा, तो गुरुजी के कुछ पैसे वैसे दिया ही ना। आई माने बड़ा मेहनत के ना, बढ़िया बता दो तुमकी बाल बचे तहर राग गिनो तो ठीक है बा। बाबा के ना होई ना ते रहे दे जिंगे। ऐसा बात हम दिया जाई बाबा के हम दे दे। ना है दे दब पहले बाबा के जाए तो कोई दिया ही क्यों ना दिया ही। हाँ बेटा बेटा तो ये सब हम करत नहीं। दे ई दे हम दे दे ना। हाँ दे दे ना ठीक बा ए बाबा लो ठीक हम बा के बचा दे दे। कल्याण हो के ता। ठीक बा ए बाबा। हाँ। प्रणाम। जा बचा जा। ठीक बा ना। हाँ हाँ जाई जजमान ठीक है। काम रहला कबे के उतरे रहला आ देखा तनी ना फुलावरा बड़ा बढ़िया बनवला ना सुना बाबा। हो कुछ को जजमान लेकिन सब्जिया आ दलिया गजब बनेल रस एकदम मन के संतुष्टि ना होई तो बाबा अब चलो बारात करे। ना जजमान हमार कहाँ टाइम मान लो के हरों ने मांग किन के खाए वाला आदमी कहाँ जाई बारात पर। दे दिन जा। हाँ बैठ बच्चा बैठ तोरो के मिली बैठ जा। हाँ ऐसे बैठ जा के हाल ले आतल बचिया ये बेचारे के कुछ दे दे। भीख मांगेंगे तो नहीं। रुका चाउर हम लेके आवत बचिया। रुका बाबा ए जरा आप लेके हम आवत नहीं। अच्छा बच्ची तू भीख मांगे लुका। हाँ बाबा हम भीख मांगी ना। ए बाबा हाँ रउआ का करी रा? हम का करी ना, हम फकीर आदमी बचिया के और भिक्षा मांग के खाइला नहीं तो हाथ देखी हाथ देखी ना। हाँ मतलब हाथ के रेखा रउआ देखी ना। हाथ के रेखा देखा देख के बचिया हम बता दें कि केकर जीवन में का होखे वाला बा। ए बाबा देखी बोलो हमारो हाथ के रेखा देख के अब बता दी कि हमार मरद कोई आएगा। टेंशन मत लो बचिया सब हम बता दे। जय बाबा ना एक दिन हमरे से झगड़ा कर आ घर ले भाग गई आ जाके बस करो बचिया बस करो। हाँ? तार मरद भागल उगल कहीं नहीं खन हाँ। उ बहरा में रहत रहन समझ जा। बहरा गई रहन ना तार मरद। कहाँ गई रहन? बहरा में जाके ये हाथ के रेखा तो तार गजबे बतावता बाची। का बताओ था बाबा रउए न बताई हमरा थोड़ा समझ में आता। हाथ के रेखा में इहो बताओ था कि तार मर्द के साथ कोनो लड़की के अफेयर रहे बहरा में। ओए बाबा रोए। अयो तने बात ना बाची। हाँ। लड़किया के घर वाला लड़कावा के मार के कहीं फेंक देहला सन जंगल उंगल। तनिए बाबा सही बात आवत नहीं ये बचिया। ये सब तो बात से अलग है लेकिन फिर भी हमारा आत्मा नहीं के कहत कि हमारे दुनिया में मर्द नहीं बाड़ा नहीं हमारा जवन बाटे हाथ के रेखा तार बचिया बतावत हो। ये समझ जा बचिया कि वो क्या अब केहू ना बदल सके। ए बाबा देखी हमार जिंदगी का हुई छोटा सा बच्चा बा ओ कर का हुई। ए बाबा रउआ कहे रोत नहीं हम का बताई तू हमके ना पहचानलू। ना तुम चलो मतलब पागल हम ही जाएंगे। रउआ हमने में का गलती रही कि छोड़ के भाग गई। तोरा में गलती कुछ ना रहे। और तो ओई बाल बच्चे के याद के बच्चा हम भी मांगे बताओ आखिर बहरा जाए कब आए 2 रुपया ये सोच के हम गए लेकिन एगो लड़की भेंट आ गई हमारे जीवन में। समझो अगर परिवार वाला हमके मार के फेंक दे
दुख के घड़ी गई, सुखी के घड़ी हमनी के पास आ गई बाटे ना। हमरा के कुछ न चाहिए, बस रवा मिल गई नी, हमके सब कुछ मिल गई। लेकिन अभी ना हो पाई। मतलब हम जोगी बन गइल बानी, अभी ना हो पाई, हम घरे ना रह सकी ना। अरे जोगी बानी तो ठीक बा, लेकिन चली अपना गांव में, अपना गांव में चलब, सबके बता दी, मुंह में करिखा पोतवा दी नहीं हम जिंदा बानी। देखी जिंदा रहला से ना रहला से अब कोनो मतलब नहीं के, सब मोह माया खत्म हो गइल बा। माया की बात नहीं, वो माया ना रही आंसू न बनी। ए बाबा जय हो बाबा। का हो गइल और रे? तू आशीर्वाद बा, हाँ। हमार पति हमके मिल गइल। तोर पति हाँ वो कैसे हो? बाबा बहुत दुख भरी कहानी बदल दी। अच्छा अच्छा देखी बताओ तनी। हाँ। अच्छा ये बात बा। ए बाबा पे पूछ का जजमान हमें अच्छा अच्छा ये बात बा। तब जा तब लिया के जा पचेलिया के जो तब ना ये जजमान, हम ई घर के मोह माया में अब ना पड़ सकी। काहे कि हम मठ पर रहते न, मठ के आदेश नहीं थे कि घरे जाएंगे। तो हमने की का होई? बाल बच्चा कर हो यहाँ चाहे कोई हो तुअरा नहीं भीख मांगते एक से बढ़िया और बबुआ। हे जजमान, जवन भी भइल अब भइल, लेकिन हम घरे ना जा सकी ना, इहे हमारा आखिरी फैसला बा। ए बाबा जाए दे, हमार तो इतना बाना कि सुहाग बाबा। ए हम जजमान, तो एगो कही ना, हम ए एगो जजमान। के लाज रख ले। सुनी बात, एगो काम करते, हमारे अपना गांव में चले, सबके दिखा दी हम जिंदा बानी। हाँ आज घूम फिर के ओकर बाद जहाँ जाए के बाबा चल पूछना चाहिए अच्छा तो ठीक बा जजमान, रउआ कहते हैं तो हम चल जाते हैं। ठीक है ठीक ठीक बा जजमान, हाँ चल खुशहाली रही, हाँ, ठीक बा। अपना जीवन में तरक्की करी जजमान। बाबा बाहर लीला प्रभु के का लीला रहुआ देखावा तरी प्रभु। जय हो प्रभु। चलो जाए बारातों और जाए के बटे चले तो हमारा के